या पैसा तू के तनो कमैबा। रुपया या पैसा तू के तनो कमैबा हो जाई एक दिन पराई। सुनर शरीरिया तब सबे पजाई। सुनर शरीरिया तब सबे पजाई। रुपया या पैसा तू के तनो कमैबा हो जाई एक दिन पराई। सुनर शरीरिया तब सबे पजाई। सुनर शरीरिया तब सबे पजाई। हले भले महल बबुआ बनाई हो। कहता नि कुछ नहीं भेटाई हो। होई जब दुनिया से हाँ विदाई हो। होई जहे लाला ना तोहर पराई हो। होई जहे लाला ना तोहर पराई हो। ओढ़े के मिली खाली उजरे चादरिया दोसरे नुअगिया लगाई। सुनर शरीरिया तब सबे पजाई। सुनर शरीरिया तब सबे पजाई। होता काहे डेरा खातिर लड़ाई हो। हले भले के तनो तू अपनाई हो। लिखल राइटर राजेश सच्चाई हो। विनय निरमल कहे गाई गाई हो। विनय निरमल कहे गाई गाई हो। ना घर तेरा ना घर मेरा दोसरे नु खटिया बिछाई। सुनर शरीरिया तब सबे पजाई। सुनर शरीरिया तब सबे पजाई।